मारो चार्जिंग पडो। बटन देखो। Hello. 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 हा। घणोच बारक्या छू। हाईटच ओवडीच, काई करो। तो आजेरो कार्यक्रम म्हणजे हमारे गजू भाऊ एनुरे घरेरे वास्तुक शांतीनु निमित्तेती भजनेरो कार्यक्रम लेम आयो। घणे दूरे दूरेती कविजन जमगे आणि हरिभक्त पारायण समाधान महाराज, प्रकाश महाराज डोंगरगाव, समाधान महाराजेरो कार्यक्रम वेताणी खूप सुंदर चलेगो आणि उंदुरे साथोसाथ मन संधी मळीच तो म बारक्यासो बालक काई बोलेवाळो छू। मार काईच बारक्यासो तीन चाकी डुगा, झोके झोकेती निकळ जाय हाण्याती। मोठे मोठे कविजनेम आपणेन काई थारो लागेवाळो छेनी। करताणी करू नमन सेवा भायान, आदि मायान, राम रायान, तारे भरोसे पर, तारे भरोसे पर हमारो जीवन, तूज जीवन, तूज मरण, आये छा प्रभु तोन शरण, आची मती दया छे विचार दसेन। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। सामकी मातोसरी की जय। जेठालाल भगवान की जय। गुरु योगानंद महाराज की जय। गुरु जगदीश महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। तारी कृपा, तारी कृपा रे दया आदि माया, ओटो लाऊं केगिया सेवा भाया, ओटो लाऊं केगिया सेवा भाया। तारी कृपा रे दया आदि माया, ओटो लाऊं केगिया सेवा भाया, आहा। ओटो लाऊं केगिया सेवा भाया। तारी कृपा रे दया आदि माया, ओटो लाऊं केगिया सेवा भाया। बोले। करू रो संत सेवा भा। हमारे कनेती तू झल्लेगी, होटो लावू की, पण होटो मेली कोनी हा। कोनी मेली। रामराव महाराजेर अवतारेर माई मेली। हाव। तारो कार्य तू सफल करान लिची। लिची, लिची। पोरागडेर गेटे पर नाम लख मेलेच। हा। तुझे राज्य तूच वाढवी भवानी। भवानी। वरो काम ऊच करान लच, चौथो अवतार रामराव महाराजेरो लाई। हाव। ओर हातेती वरो काम करान लिदीची या। हा बा। सेवा भायार अवतारेर माई, सेवा भाया नाना प्रकारे चमत्कार वतायो। हाव। आणि बाल ब्रह्मचारी रेताणी चलेगो। चलेगो। अरे, हाव। मीडियावाळ चक्करे नाव छ, गोरमाटीर औलादेन डाग छेनी। छेनी, छेनी। असे तो संत घणे वेताणी चलेगेच। हा। पण हा। मार सेवा भाया सत्यवादी सत्वचनी वेताणी चलेगो। चलेगो। करन ओ दिचरने माई सेवा भायान हाक मारा आणि चालू विषय समोळेच। करन सतेना तारे वाळो पाणी। सेवा भाया, रामराव बापू, योगानंद बापू, श्री संत सेवादेव बापू। अरे, सेवा भायान मने भावे जूरी राजा हाक मारो। हाक मारो रे बाबा। हाक मारो। वास्तु शांती। 33 कोटी देवेन जूरी राजा ध्यान कर लिदो, पण एक आय कोनी बा। हा रे। जर छोट्या नामेर माटी कच। कार्यक्रम करेस। करन के मेलेच घरेर माई। जना छोट्या नामेर माटी जो वासु नामेरो राक्षस रच। 33 कोटी देवेन हाक मार, हाक मार लिदोच के लागो, एक आय कोनी। पण एकच संत असोच के लागो, तू ओन हाक मार। जरूर तार नाव परली काट लगावच रे। सेवा भा। घरेर माई वासु नामेरो राक्षस रच। जन डावे हातेर इशारो कर दिनो। बाहर काढे सारू। ओर नावेन हीरा मोती नाव भजन, पार लगायो रे। नामदान, अन्नदान, मारे संत सेवा भायार माई किती। ई करणू लागच। सत्य वेतो तो शुभ लाभ। शुभ लाभ। भगवान बोलाय। प्रदीप भाऊ राठोड, रेवाळ देवठाणा, यूट्यूब चॅनलेरो चालक मालक, एरे सामती 21 रुपया दे मायचं, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। प्रदीप भाऊ दिनो 1000 ती, सेवा भायान दिये लाख हजार ती। वा। तो भैया, सत्य वेतो तो देख सेवा भाया, आदि माया, तेरे जिभे पर हर घड़ी बेसन रेती ती। रेती ती रे बापू। जे हाक मारिये वरो काम सेवा भाया परली पार किदो रे। हाव रे। मोरेरो जीव बतायो, नाना प्रकारे चमत्कारे वताताणी चलेगो। चलेगो, चलेगो। पण थोडा नरसिंग दादा सुद्धा हात वताताणी चलेगो रे। हा, हा। माझे वाळेन मसालो सुद्धा देगो। देगो। वसो संत आपणे समाजेर माई वेंताणी चलेगो रे। हावा। करन अभिमानी किदो नरसिंग दादा। ए सेवा भायाना रे, समजो तो सदा। नानी बाई बाबा दीना। जना अभिमानी किदो नरसिंग दादा। दादा। नरसिंग वडत्या। हो। खराब रगच। हाव रे। ढोंगी साधू फरतो आय तो चालो एरो परिचय देखेन जायरच। हावा। जना। हा। चिंगऱ्या छोरान कन बलाताणी। वा। वोन छोरीर कपडा पेरन, हाव। हातेर माई डफडा लेन ताणी। हाव। सेवा भायार सत्व देखे करता जारेच। जारेच। सेवा भायार सत्व देखे करता जारेच, पण एवढी हाव। आदिमाया वोन आघाडी सूचित कर दिनी ती, हे सेवक। हाव। की हा। एक तांडे माईरो नरसिंग वडत्या तारे कन आयवाळो छ। हाव रे। वोन तू वोरो वोन वरदान देना केस वो चिंगऱ्या छोरान के लागो, सेवा भाया के दिनो। हा। नरसिंग दादा सेवा भाया कन आयो। आयो। बापू, छोरीन बाल बच्चा छे करताणी के दिनो। के दिनो। पण सेवा भाया तथास्तु के दिनो। हा, हा। वोस टाइमेती हा। चिंगऱ्या छोरान हा। खरोखर होटो तुमा देखो तो छोरा छोरी बणगो। बणगो, अन आज जर देखेन गे तो खरोखर चिंगऱ्यारो तांडो मंड मेलो। हा, मंड मेलो रे बाप। हा, चालेल। जना सेवा भाया, ओ चिंगऱ्यारो तांडो मंडोच कच आज। हावा। कारण चिंगऱ्या छोरा। आज जर देखेन गे, हा। खरोखर पोरीगड तांडो करताणी, हाओ। ई चिंगऱ्या छोरारो सात छिचारूरो तांडो छ कच। हावा, मंडो करताणी। हावा। सेवा भाया आवच, जरूर पावच। हावा। पण आपणो भाव बी वसो लागच। लागच, लागच। सेवा भाया जरूर आवच। हावा। करताणी हा। आजेरो कार्यक्रम वास्तुक शांतीरो लेम आयो। हावा। येन बी काही कारण लागच। कारण लागच। गामे गामेती भजन्या जमगे। जमगे। कारण गजू भाऊ ना हा, हा। भजनेरो नांद महाराज। हा, हा। करताणी गामे गामेती तमेन हमेन।